संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 15 अगस्त 2020 हे। काए 15 अगस्त 2020? 15 अगस्त 2020 मतलब कि स्वतंत्रता दिवस। स्वतंत्रता दिवस के संगवारी हो, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। स्वतंत्रता दिवस के, फ्रीडम डे के, आजादी के दिन के संगवारी हो, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे सब्बो झन ला। हाँ, एक ठन अउ बात हे संगवारी हो, हमर चैनल हे गेट ऑल इन्फो। ए चैनल ला आप मन सब्सक्राइब कर ला संगवारी हो। काबर? ए चैनल म हमन ह जो हवे संगवारी हो, साइंस और टेक्नोलॉजी बेस्ड वीडियो जो हवे संगवारी हो, साइंस और टेक्नोलॉजी बेस्ड जो वीडियो हवे, ओला अपलोड करथन। कलेच्चे हमन ह कोरोना से संबंधित वीडियो अपलोड करे हन, त आप मन ए चैनल ला जो है संगवारी हो, सब्सक्राइब कर लूहू, बने लागही, है ना संगवारी हो? तो हमन के वीडियो ला लाइक और शेयर जरूर करहू मा, ठीक है संगवारी हो? काबर भैया, हमन ह जो हवे कलेच हमन ह जो हवे कोरोना हवय संगवारी हो, है ना भाई, कोरोना जो हवय ओकर संबंधित हमन एक ठन वीडियो अपलोड करें, जो आप मन ला बहुत अच्छा लगही। एमा गेट ऑल इन्फो चैनल में संगवारी हो, साइंस और टेक्नोलॉजी बेस्ड एकदम रोमांचित वाला वीडियो डालथन, जो आप मन के लिए बहुत ही ज़्यादा लाभदायक, ठीक है संगवारी हो, महत्वपूर्ण होथे। तो आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लो, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, आज के चैनल में जो है, आज के तारीख में 15 अगस्त 2020 के तारीख में हमन छत्तीसगढ़ के करंट अफेयर, छत्तीसगढ़ के खोज खबर ला चर्चा करबो। तो संगवारी हो, चला जो हवे खोज खबर है, जो हवे हमर छत्तीसगढ़ के, है ना भाई, करंट अफेयर हवय, ओला चर्चा करथन कि काय काय हवय खोज खबर, काय काय करंट अफेयर हवय। तो संगवारी हो, पहली प्रश्न है आप मन के आगू में, काय हवय पहली प्रश्न? तो संगवारी हो, 15 अगस्त को तीन अधिकारियों और कितने पुलिसकर्मियों को सम्मानित किया जाएगा? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि 14। संगवारी हो, नई दिल्ली में, यानी कि आज के दिन, आजेच 15 अगस्त के संगवारी हो, तीन अधिकारी अउ 14 झन पुलिसकर्मी मन ला सम्मानित करे जाही हमर छत्तीसगढ़ के। त आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, ये तीन अधिकारी अउ 14 झन पुलिसकर्मी कहाँ के संगवारी हो? हमर छत्तीसगढ़ के। त आप मन याद रखो, आज नई दिल्ली में सम्मानित करे जाही, त आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, चला एकर बारे में अउ चर्चा कर लेथन। पुलिस वीरता पदक, यानी कि तीन झन जो अधिकारी हे संगवारी हो, मतलब पुलिस वीरता पदक दे जाही। कोन कोन ला? श्री अभिषेक मीणा, कहाँ से हे? जिला कोरबा जिला में पदस्थ हे। श्री मालिक राम, ठीक है संगवारी हो, जिला नारायणपुरा में जो है पदस्थ हे। और श्री महेंद्र सिंह ध्रुव, ये कहाँ पदस्थ हे? जिला कांकेर में। तो ये मन ला वीरता पुरस्कार से नई दिल्ली में जो हवे संगवारी हो पुरस्कृत करे जाही आज। तो आप मन याद रखो, 14 झन पुलिसकर्मी हे जो संगवारी हो, जे मन ला वीरता पुरस्कार दे जाही, मतलब सराहनीय पुरस्कार दे जाही सेवाओं के लिए संगवारी हो। कोन कोन हरे? श्री राजेश कुमार अग्रवाल, श्री विजय कुमार अग्रवाल, श्री संजय कुमार दीवान, मोहम्मद याकूब मेनन, श्रीमती सुनीता साहू, श्री संजय सिंह राजपूत, श्री हरिविलास जाटव, श्री जय सिंह साधु, श्री बंधुराम नेताम, श्री अरविंद कुमार शर्मा, श्री स्वर्ण कुमार एक्का। तीन झन अउ हे जेकर नाम उपलब्ध नहीं है संगवारी हो, लेकिन 14 झन ला सम्मानित करे जाही पुलिस पदक से, ठीक है संगवारी हो। तो आप मन याद रखो, तीन अधिकारी ला वीरता पदक से और 14 झन जो पुलिस वाले हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के, ओमन ला पुलिस पदक से सम्मानित करे जाही नई दिल्ली में, यानी कि आज। तो आप मन याद रखो संगवारी हो, भुलाहू मत। चला एकर बारे में जानकारी देत हन। स्वतंत्रता दिवस पर देश भर के 926 पुलिसकर्मियों को किया जाएगा पुलिस पदक से सम्मानित, जिसमें छत्तीसगढ़ से 14 हैं, ठीक है संगवारी हो। साथ ही साथ ये याद रखा कि छत्तीसगढ़ के तीन अधिकारी मन के भी नाम शामिल हे एमा, तो आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, 20 अगस्त 2020 को प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा छत्तीसगढ़ के कितने शहरों को पुरस्कृत किया जाएगा? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि 14। 14 हमर छत्तीसगढ़ के शहर हे संगवारी हो, ओला पुरस्कृत करे जाही काकर द्वारा? नरेंद्र मोदी द्वारा। कब? 20 अगस्त 2020 के। काय पुरस्कार हे संगवारी हो? स्वच्छता पुरस्कार, ठीक है संगवारी हो, स्वच्छता पुरस्कार से सम्मानित करे जाही, तो आप मन याद रखो 20 अगस्त के, ठीक है संगवारी हो, नरेंद्र मोदी द्वारा। तो आप मन याद रखो 14 शहर ला हमर छत्तीसगढ़ के, ठीक है संगवारी हो, कौन से पुरस्कार से? स्वच्छता पुरस्कार से सम्मानित करही, तो आप मन याद रखो। तो स्वच्छता पुरस्कार संगवारी हो, तो स्वच्छता पुरस्कार के बारे में परीक्षा में बिक्कट पूछे जाथे, अब्बड़ पूछे जाथे, तो आप मन याद रखो। सुग्घर से प्रश्न है संगवारी हो, सुग्घर से उत्तर है, तो आप मन एला भुलाहू मत, है ना संगवारी हो। आप मन लिख लेवा, कुछ भी कर संगवारी हो, पर आप मन याद रखो। तो चला, 14 ठन शहर कौन कौन हरे, अउ एकर बारे में अउ अधिक जानकारी ले लेथन, ठीक है संगवारी हो। तो ए मेर लिखाय हे संगवारी हो, जैसे कि राज्यों एवं शहरों की रैंकिंग जारी कर उत्कृष्ट प्रदर्शन करने वाले राज्यों तथा शहरों को पुरस्कृत किया जाता है। छत्तीसगढ़ को न सिर्फ राज्य के रूप में अपितु यहाँ के 14 शहरों, जिनमें अंबिकापुर, धमतरी, जशपुर नगर, पाटन, भिलाई, बिरगांव, भिलाई चरौदा, चिरमिरी, कवर्धा, चांपा, पिपरिया, अकलतरा, नरहरपुर एवं सारागांव को भी 20 अगस्त को उनके उत्कृष्ट प्रदर्शन हेतु पुरस्कृत किया जाएगा। ठीक है संगवारी, तो हमर छत्तीसगढ़ के 14 ठन जो शहर हे संगवारी हो, ओला स्वच्छता के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा 20 अगस्त के पुरस्कृत किए जाही। उत्कृष्ट जो स्वच्छता है संगवारी, उत्कृष्ट प्रदर्शन है ओकर आधार पे। ठीक है संगवारी हो, भारत सरकार द्वारा छत्तीसगढ़ को देश का प्रथम, ठीक है संगवारी हो, ओडीएफ प्लस राज्य निरूपित किया गया है। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, हमर देश के प्रथम ओडीएफ प्लस प्लस राज्य वाला निरूपित करे गे हे भारत सरकार द्वारा। कोन ला? हमर छत्तीसगढ़ ला। तो ये जो हवे संगवारी हो, टॉपिक जो हवे, फैक्ट जो हवे, महत्वपूर्ण है। ठीक है संगवारी, काबर प्रथम, जहाँ पे प्रथम पहली के बात आथे संगवारी हो परीक्षा में, वहाँ पे टॉपिक जो होथे, फैक्ट जो तथ्य होथे, महत्वपूर्ण होथे, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो चला संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न कथे संगवारी हो, काय कथे अगला प्रश्न ह, प्रदेश की पहली नेपियर घास की नर्सरी कहाँ पर तैयार होगा? तो संगवारी हो, महत्वपूर्ण है, अवैया परीक्षा पर संगवारी हो, अति महत्वपूर्ण है, बिकट महत्वपूर्ण है, आप मन याद रखू। प्रदेश के पहला, जहाँ पे पहला आथे संगवारी हो, तो वहाँ पे महत्वपूर्ण होथे। तो संगवारी हो, प्रदेश के पहले नेपियर घास की नर्सरी कहाँ तैयार होही? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो, ग वाला, यानी कि सेंद्री। सेंद्री में संगवारी हो नेपियर घास की नर्सरी तैयार होही, जो हमर प्रदेश के पहले नर्सरी है। तो संगवारी हो, आप मन याद रखू नेपियर घास। और ये सेंद्री, सेंद्री कहाँ है संगवारी हो? बिलासपुर में। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, बिलासपुर के एक ग्राम है, गांव है सेंद्री, यहाँ नेपियर घास की नर्सरी तैयार होही, हमर छत्तीसगढ़ के पहली नर्सरी है संगवारी हो, तो आप मन याद रखू। तो ये बिलासपुर जिला में है, तो बिलासपुर जिला के बारे में जानू और नेपियर घास के बारे में चर्चा करथन थोड़ा से, है ना भाई। तो संगवारी हो, मेर लिखा है अपन के आगू में, ग्राम सेंद्री में 32 एकड़ में नेपियर घास की नर्सरी लहलहा रही है। यह प्रदेश की पहली नर्सरी है, जहां पशु चिकित्सा विभाग ने इसे व्यावसायिक उद्देश्य से तैयार किया है। प्रथम चरण में इसकी आपूर्ति गुजरात को की जाएगी। नेपियर घास बाजरा की हाइब्रिड प्रजाति है। बंजर जमीन पर इसे आसानी के साथ उगाई जा सकती है। बंजर जमीन को उपजाऊ बनाने के लिए इसकी खेती को वरदान माना जाता है। तो संगवारी हो, नेपियर घास के जो है पहली जो हवे संगवारी हो, खेप जो हवे, आपूर्ति जो है गुजरात ला करे जाही। और संगवारी हो, नेपियर घास ऐसे घास है संगवारी हो, जेकर से जो बंजर जमीन ला संगवारी हो हमन ह उपजाऊ बना सकथन। ठीक है संगवारी हो, तो नेपियर घास के जो हवे संगवारी हो नर्सरी जो हवे तैयार करने वाला ग्राम सेंद्री पहला ग्राम है। तो आप मन याद रखू बिलासपुर जिला में है। तो चला संगवारी हो, बिलासपुर जिला के बारे में चर्चा कर लेथन। अउ एला याद रखा संगवारी हो, प्रश्न उत्तर ला, अउ ये तथ्य जानकारी ला, काबर ये महत्वपूर्ण है अवैया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, तो बात आगे संगवारी हो बिलासपुर के, तो बिलासपुर के बारे में जान लेथन संगवारी हो। तो आप मन ला यदि नक्शा में बिलासपुर दिखत हवे, तो संगवारी हो, कोई भी जिला से पहली प्रश्न का बनथे कि वो जिला के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिरा हे, के ठन जिला से सीमा साझा करथे। तो कौन कौन जिला से संगवारी हो बिलासपुर है? एक तो कोरबा होगे, एक तो गौरेला पेंड्रा मरवाही, मुंगेली, बलौदाबाजार, जांजगीर चांपा, पांच ठन जिला से घिरा हे, पांच ठन जिला से सीमा साझा करथे, पांच ठन जिला से जुड़े हे बिलासपुर जिला ह। तो आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, जिला गठन बिलासपुर के 2 नवंबर 1861 के होइस हे, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अउ एक ठन चीज अउ याद रखा, का एक ठन चीज अउ हे संगवारी हो कि तहसील अउ विकास खंड, संगवारी हो, तहसील पांच ठन हवय अउ विकास खंड चार ठन हवय, ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखू अउ ओला भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, ए मेर बात आगे तहसील के, त संगवारी हो, तहसील हवय तखतपुर, कोटा, मस्तूरी, बिल्हा, बिलासपुर, ठीक है संगवारी हो। विकास खंड चार ठन हवय संगवारी हो, बिलासपुर ला छोड़ के सब्बो ह विकास खंड हे। बिलासपुर जो हवय संगवारी हो, बिलासपुर बिल्हा एक विकास खंड के अंतर्गत आथे। काकर अंतर्गत? बिल्हा विकास खंड के अंतर्गत आथे बिलासपुर जिला ह, बिलासपुर शहर ह। त आप मन याद रखू, भुलाहू मत। चार ठन विकास खंड हे, पांच ठन तहसील हे बिलासपुर जिला में। संगवारी हो, बिल्हा जो हवय संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े विकास खंड हे। काय संगवारी हो? सबले बड़े विकास खंड। अउ सबले बड़े तहसील कोन हरे संगवारी हो? कोरबा जिला के पोड़ी उपरोड़ा। कोरबा जिला में हवय संगवारी हो पोड़ी उपरोड़ा तहसील, वो हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े तहसील हे। अउ सबले ज्यादा तहसील कहाँ हे संगवारी हो? जांजगीर चांपा जिला में हे। तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। नगर पालिका परिषद संगवारी हो रतनपुर अउ तखतपुर हवय बिलासपुर के। नगर निगम संगवारी हो बिलासपुर हरे, बिलासपुर जिला के। संगवारी हो विधानसभा क्षेत्र जो हवय संगवारी हो छह ठन हवय बिलासपुर जिला में, बेलतरा, बिल्हा, बिलासपुर, कोटा, मस्तूरी, तखतपुर। त ओहू ला आप मन याद रखू, विधानसभा क्षेत्र ला पूछे जाथे परीक्षा में, बिक्कट पूछे जाथे। जनजाति ला तो बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, तो जनजाति आप मन याद रखू, भैना, धनवार, बैगा। काय काय जनजाति हे बिलासपुर जिला में निवास करथे मुख्यतः? भैना, धनवार, बैगा। ते जनजाति ला आप मन तको याद रखू। बिलासपुर के चिल्हाटी में संगवारी हो चूना पत्थर के खदान हवय, हिर्री माइंस में डोलोमाइट प्राप्त होथे संगवारी हो बिलासपुर के, त आप मन एला याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न हवय संगवारी हो, खेलधानी दुर्ग और राजधानी रायपुर के मध्य कहाँ जूडो एकेडमी बनने जा रही है? ठीक है संगवारी हो, तो प्रश्न फिर से पढ़थन, खेलधानी दुर्ग और राजधानी रायपुर के मध्य कहाँ जूडो एकेडमी बनने जा रही है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जी, का हो जी एकर सही उत्तर? क वाला, यानी कि कुम्हारी। संगवारी हो, दुर्ग जिला में हवय कुम्हारी। कहाँ है? दुर्ग जिला में हवे कुम्हारी, दुर्ग अउ राजधानी के बीच में है, लेकिन ये दुर्ग जिला में आथे कुम्हारी ह। और यहाँ संगवारी हो जूडो एकेडमी बनने जावत संगवारी हो, एला मैं पिछली वीडियो में बता चुके हैं, लेकिन फिर एकरे सेती बतात हवं, फिर से एकरे सेती बतात हवं, काबर एह परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो। पिछले वीडियो में चर्चा कर चुके हैं जूडो एकेडमी के बारे में कि कुम्हारी में जब ये स्वीकृत होइस हवय, उही समय के मैं बता चुके हैं संगवारी हो। फिर और चर्चा करत हवं, काबर ये फिर से अपडेट होए हे संगवारी हो, तेकर सेती फिर से बतात हवं, क्योंकि ये जो जूडो एकेडमी है संगवारी हो, एमा बहुत सारे फैसिलिटीज ऐसे होही जो है ना, बहुत ही ज़्यादा अत्याधुनिक रही, ठीक है संगवारी हो। तो चलत संगवारी हो, जूडो एकेडमी है और कुम्हारी है, यानी कुम्हारी यानी दुर्ग में, तो दुर्ग और जूडो एकेडमी दोनों के बारे में चर्चा करथन, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, आप मन याद रखो, भुलाहू मत, है ना भाई। 14 जुलाई को खेल विभाग ने पालिका को जूडो एकेडमी की स्वीकृति दी है। रायपुर के बाद यह प्रदेश की दूसरी खेल एकेडमी है। तो आप मन याद रखो संगवारी हो, रायपुर के बाद ये प्रदेश की दूसरी खेल एकेडमी है। 14 जुलाई के एकर स्वीकृति हो चुकी है, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। तो संगवारी हो, ए मेरा बात आगे दुर्ग के, तो दुर्ग के बारे में आप मन जानो। यदि दुर्ग आप मन ला नक्शा में दिखत हे दुर्ग ह, तो के ठन जिला से सीमा साझा करथे संगवारी हो दुर्ग ह? पाँच ठन जिला नहीं, चार ठन जिला से। के ठन? चार ठन। कौन कौन? बेमेतरा, रायपुर, राजनांदगांव, बालोद। तो ये चार ठन जिला जो हवे जिला संगवारी हो, ओकर से सीमा साझा करथे दुर्ग जिला ह। तो आप मन याद रखो, भुलाहू मत। जिला गठन संगवारी हो दुर्ग के कब होइस हवय? 1906 में होइस हवय, ठीक है संगवारी हो, जिला गठन दुर्ग के। और नेशनल हाईवे संगवारी हो 53 हवय। नगर निगम संगवारी हो दुर्ग जिला में कौन कौन हवय? दुर्ग हवय, भिलाई हवय, चरौदा हवय। नगर पालिका परिषद संगवारी हो तीन ठन हवय, जामुल, अहिवारा, कुम्हारी। तेला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो। तहसील अउ विकासखंड संगवारी हो तीन ठन हवय, दुर्ग, पाटन अउ धमधा। तेला आप मन याद रखो, कौन कौन? दुर्ग, पाटन अउ धमधा। विधानसभा क्षेत्र संगवारी हो छह ठन हवय दुर्ग जिला में, कौन कौन? वैशाली नगर, पाटन, भिलाई, भिलाई नगर, अहिवारा, दुर्ग ग्रामीण, दुर्ग शहरी। त अतका ल आप मन याद रखो संगवारी हो, काबर विधानसभा क्षेत्र ल तको परीक्षा में पूछे जाथे। दुर्ग जो शहर है संगवारी हो, दुर्ग जो जिला है, दुर्ग शहर जो हवय संगवारी हो, शिवनाथ नदी के तट म स्थित हवय, त आप मन याद रखो। केंद्र संरक्षित स्मारक संगी हो, कहे के मतलब कि जो स्मारक जो होथे संगवारी हो, जो स्मारक होथे, ओला केंद्र संरक्षित करथे, त केंद्र संरक्षित स्मारक कहलाथे। अगर वो स्मारक ला राज्य संरक्षित करथे, त राज्य संरक्षित स्मारक कहलाथे। तो संगवारी हो, केंद्र संरक्षित स्मारक हवय शिव मंदिर धमधा और शिव मंदिर देवबलौदा, दो ठन केंद्र संरक्षित स्मारक हवय दुर्ग जिला में, त आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, धमधा में, देवबलौदा में, ठीक है संगवारी हो। जामुल में संगवारी हो, दुर्ग के जामुल में 1965 में छत्तीसगढ़ के पहली सीमेंट फैक्ट्री बनिस हवय, सीमेंट संयंत्र के जो हवय संगवारी हो स्थापना होइस हवय 1965 में। कहाँ? दुर्ग जिला के जामुल में, ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। प्राकृतिक एवं योग महाविद्यालय है संगवारी हो, प्राकृतिक अउ योग महाविद्यालय है दुर्ग जिला में, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अतका होगे दुर्ग के बारे में जानकारी, अवइया परीक्षा में महत्वपूर्ण है, आप मन एला याद रखो। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, काय किथे अगला प्रश्न संगवारी हो, भारत सरकार ने छत्तीसगढ़ को कितने मेडिकल कॉलेज दिया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही कि कौन सा, क वाला, मतलब कि तीन। ठीक है संगवारी हो, भारत सरकार ह संगवारी हो हमर छत्तीसगढ़ ला तीन ठन मेडिकल कॉलेज दे हे, तो आप मन याद रखो संगवारी हो, तीन ठन मेडिकल कॉलेज। तो संगवारी हो, सुग्घर से प्रश्न है, सुग्घर से उत्तर है, आप मन याद रखो, भारत सरकार ह छत्तीसगढ़ ला तीन ठन मेडिकल कॉलेज दे हे। तो चला एकर बारे में चर्चा करथन संगवारी हो। एक मेडिकल कॉलेज कोरबा के लिए है, इसके लिए 150 करोड़ रुपए की राशि स्वीकृत की गई है। तो संगवारी हो, आप मन याद रखो, 150 करोड़ रुपए की राशि स्वीकृत करे गई है संगवारी हो। एक ठन फिक्स हो चुके है कि कोरबा जिला में बनही मेडिकल कॉलेज है, बाकी दो के ला मैं आने वाला वीडियो में बताहूँ। ठीक है संगवारी हो, एकर बर 150 करोड़ रुपए के जो राशि संगवारी हो स्वीकृत करे गई है, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, काय किथे अगला प्रश्न है, किस बाईपास का नाम राष्ट्रवीर दुर्गादास राठौर मार्ग के नाम से जाना जाएगा? तो संगवारी हो, एक ये बहुत ज्यादा महत्वपूर्ण है, अवइया परीक्षा बर ख वाला सही उत्तर हो जाही खरसिया बाईपास। खरसिया बाईपास कहाँ से संगवारी हो? रायगढ़ जिला में हवय। ठीक है संगवारी हो, तो खरसिया बाईपास के नाम ला संगवारी हो राष्ट्रवीर दुर्गा प्रसाद राठौर के नाम से जाने जाही, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। अवइया परीक्षा बर महत्वपूर्ण है, आप मन एला बिल्कुल ध्यान में रखो। काबर छोटे छोटे प्रश्न संगवारी हो बड़े बड़े परीक्षा में पूछे जाथे। ठीक है, आप मन कभी मत समझ कि भाई ये तो करंट अफेयर में उतना मतलब वो नहीं है। करंट अफेयर करंट अफेयर होथे संगवारी हो, ठीक है, मतलब कि खोज खबर जो होथे, अपडेट जो होथे, करंट अफेयर, जनरल अवेयरनेस जो होथे संगवारी हो, ओकर तो महत्वपूर्ण स्थान होथे परीक्षा में। तो कोई भी करंट अफेयर छोटे या बड़े नहीं होय, सब्बे महत्वपूर्ण होथे। कुछ भी पूछ दिए जाथे परीक्षा में, तो छोटे छोटे प्रश्न संगवारी हो बड़े बड़े परीक्षा में महत्वपूर्ण होथे। एक ठन अउ बात संगवारी हो, मैं ह एक ठो सवाल करथं, आप मन से प्रश्न करथं लास्ट में, वीडियो के लास्ट में, ओकर जवाब आप मन कमेंट बॉक्स में देकर संगवारी हो। कमेंट बॉक्स में आप मन जवाब देथा तो संगवारी हो हमर मनोबल बढ़थे संगवारी हो, अउ अच्छा वीडियो लेके आबो, अउ अच्छा अच्छा वीडियो बना के लेके आबो, जानकारी लेके आबो। ठीक है संगवारी हो, त कमेंट बॉक्स में कमेंट करे बर मत भुलाए करा, लाइक करे बर मत भुलाए करा, शेयर करे बर मत भुलाए करा। काबर संगवारी हो, ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे, घटे नहीं। ठीक है संगवारी हो, तो आप मन एला याद रखू। तो संगवारी हो, राष्ट्रवीर दुर्गा प्रसाद राठौर के नाम से जो करे जाही संगवारी हो खरसिया बाईपास ला, तो खरसिया बाईपास संगवारी हो कहाँ हवय? रायगढ़ जिला में हवय। तो आप मन रायगढ़ जिला के बारे में जाना। एदे संगवारी हो रायगढ़ आप मन ल दिखत हे नक्शा में। तो संगवारी हो रायगढ़ जिला ह के ठन जिला से सीमा साझा करथे अउ के ठन राज्य से सीमा साझा करथे, ओला चर्चा करथन। रायगढ़ जिला छह ठन जिला जो हवय संगवारी हो, जशपुर, सरगुजा, कोरबा, जांजगीर चांपा, बलौदाबाजार, महासमुंद, अतका कन जो जिला है संगवारी हो, अतका कन जो जिला है ओकर से सीमा साझा करथे और एक ठन राज्य है उड़ीसा, एकर से भी सीमा साझा करथे। तो आप मन याद रखू। जिला गठन संगवारी हो रायगढ़ के होइस हवय 1948 में। जिला मुख्यालय रायगढ़ हरे, रायगढ़ जिला के। नगर पालिका परिषद संगवारी हो सारंगढ़ और खरसिया हवय रायगढ़ जिला में। तहसील अउ विकासखंड संगवारी हो नौ ठन हवय रायगढ़ जिला में। कौन कौन? रायगढ़, धरमजयगढ़, सारंगढ़, तमनार, लैलूंगा, घरघोड़ा, बरमकेला, सरिया, खरसिया, पुसौर। तो अतका ल आप मन याद रखू संगवारी हो। विधानसभा क्षेत्र संगवारी हो रायगढ़ जिला में पाँच ठन हवय। कौन कौन? एक तो रायगढ़ हवय, धरमजयगढ़, सारंगढ़, लैलूंगा, खरसिया। ठीक है संगवारी हो, जनजाति उरांव अउ बिरहोर मुख्यतः यहाँ निवास करथे संगवारी हो। रायगढ़ जिला में जनजाति उरांव अउ बिरहोर निवास करथे मुख्य रूप से। तो आप मन याद रखू, जनजाति ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, गोबर्डा अभ्यारण्य रायगढ़ जिला में हवय संगवारी हो। गोबर्डा अभ्यारण्य एकर स्थापना संगवारी हो 1975 में होइस हवय, जेकर क्षेत्रफल संगवारी हो 278 वर्ग किलोमीटर हवय। कामा हवय? वर्ग किलोमीटर में, 278 वर्ग किलोमीटर। स्थापना 1975 में होइस हवय। केलो नदी, ठीक है संगवारी हो, रायगढ़ जिला में हे संगवारी हो केलो नदी, जेकर उद्गम जो है संगवारी हो लैलूंगा पहाड़ से होइस हे। त परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो कि कौन से नदी के उद्गम कौन से जगह से होए हे, एला परीक्षा में अति पूछे जाथे संगवारी हो, बिक्कट पूछे जाथे, त आप मन याद रखू। स्वर्ण क्षेत्र है संगवारी हो रायगढ़ जिला में, उद्गम जेकर लैलूंगा पहाड़ में। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखू। ये मेर एक टॉपिक है, मिस प्रिंटिंग होए संगवारी हो, तेला आप मन ध्यान मत दो, ठीक है। ये मेर मिस टाइपिंग होए, त आप मन ध्यान में मत रखू। बस इतना याद रखू, केलो नदी जो हवे संगवारी हो, जेकर उद्गम लैलूंगा पहाड़ में होथे, रायगढ़ जिला में, त आप मन याद रखू, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, त अतका जानकारी होगे संगवारी हो रायगढ़ के बारे में। आप मन ह एला याद रखू संगवारी हो, काबर अति महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। संगवारी हो, एक ठन अउ बात है संगवारी हो कि भाई, कतको झन ये सोचथे कि करंट अफेयर सिर्फ नौकरी के लिए पढ़े जाथे। संगवारी हो, सिर्फ करंट अफेयर नौकरी चाकरी के लिए नहीं पढ़े जाए, एक जागरूक व्यक्ति बने बर, जागरूक आदमी बने बर संगवारी हो करंट अफेयर से अपन आप ला अपडेट रखे बर लागथे। पल पल के जो खोज खबर हे ओकर से अपडेट रखे बर लागथे एक जागरूक व्यक्ति बने बर। तो जागरूक बनने के लिए आप मन करंट अफेयर पढ़े करा संगवारी हो, न कि नौकरी के लिए। ठीक है संगवारी हो, काबर नौकरी के लिए संगवारी हो करंट अफेयर तो कोई भी पढ़थे, लेकिन जागरूक व्यक्ति बनने के लिए करंट अफेयर पढ़ना अपन आप में बहुत बड़े बात होथे। ठीक है संगवारी हो, तो मैं नहीं कहता भाई कि आप मन यूट्यूब से ही पढ़ो, आप मन पेपर से पढ़ो, न्यूज़पेपर, टीवी, जैसे भी। ठीक है संगवारी हो, जहाँ से भी हो आप मन करंट अफेयर से अपन आप ला अपडेट रखे करा। काबर जागरूक व्यक्ति बनने के लिए करंट अफेयर के बहुत महत्व होथे संगवारी हो, अहम भूमिका होथे, त आप मन याद रखो, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो अगला प्रश्न है अपन के आगू में। अगला प्रश्न तो नहीं है संगवारी हो, हमन दिवस कौन कौन से मनाए गए हैं अभी तक हमर जो हवय संगवारी हो अगस्त में कौन कौन से दिवस मनाए जाथे ओला चर्चा कर लेथन। 1 से 7 अगस्त तक संगवारी हो विश्व स्तनपान सप्ताह मनाए जाथे। 1 अगस्त के संगवारी हो मुस्लिम महिला अधिकार दिवस मनाए जाथे। 3 अगस्त के संगवारी हो विश्व संस्कृत दिवस मनाए जाथे। 7 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय हथकरघा दिवस मनाए जाथे। 9 अगस्त के संगवारी हो विश्व आदिवासी दिवस मनाए जाथे। 9 अगस्त के ही संगवारी हो विश्व भर के स्वदेशी लोगों के अंतर्राष्ट्रीय दिवस मनाए जाथे, त आप मन याद रखू। 10 अगस्त के संगवारी हो विश्व शेर दिवस मनाए जाथे संगवारी हो, त आप मन याद रखू, भुलाहू मत। 10 अगस्त के ही संगवारी हो विश्व जैव ईंधन दिवस मनाए जाथे और 12 अगस्त के संगवारी हो विश्व हाथी दिवस मनाए जाथे। 12 अगस्त के ही संगवारी हो अंतर्राष्ट्रीय युवा दिवस मनाए जाथे और 15 अगस्त के संगवारी हो स्वतंत्रता दिवस मनाए जाथे, मतलब कि आज। ठीक है संगवारी हो, 20 अगस्त के संगवारी हो सद्भावना दिवस मनाए जाथे। काकर जन्मदिन में? राजीव गांधी के जन्मदिन ला याद रखे बर संगवारी हो सद्भावना दिवस के रूप में मनाए जाथे 20 अगस्त के। 29 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय खेल दिवस मनाए जाथे। काकर याद में? ध्यानचंद जी के याद में। त आप मन याद रखू 29 अगस्त। त संगवारी हो लास्ट वीडियो के मेर प्रश्न के सवाल के जवाब जो है संगवारी हो प्रश्न के उत्तर जान लेथन। लास्ट वीडियो में संगवारी हो मैं प्रश्न करे रहेंव, काय करे रहेंव प्रश्न? छत्तीसगढ़ को आरबीआई से कितने फीसद दर पर 1300 करोड़ रुपए का लोन मिला है? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि 5.40 फीसद। संगवारी हो हमर छत्तीसगढ़ ला आरबीआई से, यानी कि रिजर्व बैंक ऑफ इंडिया से 1300 करोड़ रुपए के लोन मिले संगवारी हो। कतना के? 1300 करोड़ रुपए के। त संगवारी कौन से फीसद से, कौन से दर से? 5.4 फीसद। त अवइया परीक्षा बर संगवारी हो महत्वपूर्ण है, अति महत्वपूर्ण है, बिकट महत्वपूर्ण है, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, ये जो दर हवय एला याद रखू और ये पैसा ला याद रखू, कौन ह दे हे? आरबीआई ह दे हे। ठीक है संगवारी हो, लोन, त ओहू ला आप मन याद रखू। त संगवारी हो आज आप मन बर सवाल है संगवारी हो, जेकर उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। ठीक है संगवारी हो, त मुख्यमंत्री भूपेश बघेल 14 अगस्त को मुख्यमंत्री निवास में आयोजित कार्यक्रम में किस वरिष्ठ पत्रकार को बिस्वे वसुंधरा सम्मान से सम्मानित करेंगे? ठीक है संगवारी हो, 14 अगस्त के, मतलब कर चुके हे। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, कोन ला करे हे, आप मन ला बताना है। दो ठन ऑप्शन आप मन ला दिखत संगवारी हो, क अउ ख। ठीक है संगवारी हो, एमा के एक ठन ऑप्शन, एक ठन विकल्प ला आप मन कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो। 14 अगस्त के मुख्यमंत्री निवास में आयोजित कार्यक्रम में किस वरिष्ठ पत्रकार को बिस्वे वसुंधरा सम्मान से सम्मानित किया गया? ठीक है संगवारी हो, ये प्रश्न है आप मन बर, एकर जवाब आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, आज के मा अतकेच संगवारी हो। आप मन ला वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, बने लागिस होही, सुघर लागिस होही, तो आप मन काय करा संगवारी हो, आप मन ह सीधा सीधा ये बात है भैया कि आप मन लाइक कर दुहू और शेयर कर दुहू। का भैया, लाइक और शेयर करे से ज्ञान बढ़थे, और लाइक और शेयर करना हमर लिए आप मन के द्वारा मया अउ दुलार है संगवारी हो। तो लाइक और शेयर करे मत भुलाहू, लाइक करे से, ठीक है, हमर मनोबल बढ़थे और शेयर करे से संगवारी हो आप मन के ज्ञान बढ़थे। तो संगवारी हो, आप मन सब्सक्राइब कर लूहू अगर चैनल में पहली बार आए हो तो, अउ घंटी ल तको दबा दो संगवारी हो, काबर घंटी ल दबाहा तभे हमर वीडियो आप मन ला मिल सकही सीधा सीधा आप मन के मोबाइल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच। जय जोहार, जय छत्तीसगढ़।